हेलो दोस्तों, जय द्वारकाधीश बधाने केम छे मजामां बधा। तो ये जो आज एड़ा काढवाना छे तो फूकड़ीमांथी तो बतावी आगळ ने जो ने हमणां ચોટીલા गया था तो त्यारे टावर ना आव्युं बहु पण थोड़ीक वार टावर मळ्युं तो एटली वार लाइव थया था। ई विडियो पण आगळ छे तो ई जोवो अने आ विडियो जोवो छेल्ले सुधी। एड़ा काढवाना है तो ए केटलाक थाय केवी रीतना निकळे तो जोवो ए आगळ बतावी आगळ आगळ तो जोवो ए। तो जो दोस्त जो आ एड़ा काढ्या है अहींया ढगली पड़ी है पाछळ तो हरखी बताऊं केटलाक थाय कॉमेंट करजो। जो आ पड्या है आ बाजू आ पड्या ने अहींया वावलीने थोड़ोक चोखा काढी काले पछी माणसो ओछा हता ने तो फूकड़ी हांकवामां टाइम ना आव्यो। जरीक टाइम आव्यो तो जरीक विडियो उतारी लीधो तो ये बतावी आगळ जोवो ई ने जो एटला पड्या है पछी बाचकी भरीने बतावी केटली बाचकी थाय ई जोवो आगळ लाइक करो शेर करो ने कॉमेंट करो ने नवा आव्या होय ए मित्रों चेनल ने सब्सक्राइब करो। तो मळीए आगळ आगळ नवा नवा विडियो में। ने ચોટીલા गया था ने तो यहाँ लाइव थया था तो टावर बहु नतो मळ्यो तो थोड़ीक वार लाइव थया था तो ये दर्शन कर लियो बधा। ई विडियो जोवो आ विडियो पूरो थाय एटले छेल्ले ई बतावशे अहींया स्क्रीन पर तो ये छेल्ले सुधी जोवो विडियो ने मळीए आगळ आगळ। तो जो आ एड़ानी बाचकी भरी लीधी है बतावी हमणां जो आ रही बाचकी ट्रेक्टर में भरी लीधी 11 बाचकी थई 3 ओली भाई 10 11 तो